सम्बोधि ज्ञान प्राप्त यानाबीत। अले सम्यक सम्बोधि ज्ञान प्राप्त याये धुंकाः आः व धर्म ला चाहिँ फुक्क चाहिँ मेपिं प्राणीपिन्त ला बिये हे माल। अले बुद्ध भगवानया ओहो, अपाय्सकं कठोरगु, गम्भीरगु ज्ञान थुपिं सत्त्व प्राणीपिन्सं चाहिँ सीका काये फइ ला धकाः चाहिँ मन भतिचा दिगदार वयाः, का म्हाल, जिं चाहिँ धर्म देशना यानाच्वने फइ मखुत धकाः चाहिँ धर्म देशना याना बिज्यासे लिहां बिज्याये त्यं। अले चाहिँ व खँ सीकाः साम्पति धइगु चाहिँ ब्रह्मा चाहिँ, ओहो, भगवानं चाहिँ अति हे गम्भीर दर्शन मेपिन्सं थुइका काये फइ मखु धकाः लिहां बिज्याये त्यन। आः जि वनाः चाहिँ धर्म देशना यानाबिज्याहुँ धकाः चाहिँ अनुरोध याः वने धकाः साम्पति चाहिँ ब्रह्मा चाहिँ बिनाः, भो भगवान, जगत सत्त्व प्राणीपिन्त हित यायेत, उद्धार यायेत, इमित उपकारक यायेत छपिन्सं चाहिँ धर्म देशना यानाबिज्याहुँ। थुइके फुपिं चाहिँ सत्त्व प्राणीपिं दइ, इपिं चाहिँ उद्धार जुइ धकाः चाहिँ धयाबिज्याहुँ। अले साम्पति ब्रह्मा चाहिँ थथे चाहिँ अनुरोध यासेंतिनि। अले चाहिँ भगवानं चाहिँ ला अनुरोध यासेंतिनि, कनाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाइ। ओके, व याये धइगु हे व धर्म देशनायात चाहिँ गौरव तःगु चाहिँ खः। तर चाहिँ थ्व नं चाहिँ, थ्व चाहिँ अथे चाहिँ अदेशना शिक्षायात गौरव तःगु जुया जुल। अदेशना याये धइगु नं चाहिँ अभिमानी पुरुषपिन्त, ईर्ष्या दुपिन्त सिक्क हे थाकु हं। अभिमानी पुरुषपिन्सं शिक्षाया चाहिँ महत्व नं मस्यू, इमिसं चाहिँ अदेशना नं याइ मखु हं। इमि अहं भाव, ईर्ष्या भाव। माःसा वइ का, कनी का, छु धकाः चाहिँ धयाच्वनेमाः, छु धकाः निमन्त्रणा बीमाः, अथे स्वभाव जुइ हं। उकिं अयो कडपन नुगःयात नरमपन्थी हयाः न्ह्याक्व हे चाहिँ सःस्यूसां विद्या दःसां नं गुरुपिन्थाय् न्ह्यःने वन्दना यानाः गुरुपिन्त अदेशना यायेगु क्वमालि जुइ सय्केमाः। अथे याःलिसे शिष्यपिनिगु चाहिँ चित्त नं तसकं हे चाहिँ नरम जुयावनी, कुशल चाहिँ जुयावनी, अभिमानं चाहिँ बिस्तार बिस्तारं चाहिँ थाय् त्वःतायंकी, शिक्षायात नं गौरव तल, अले चाहिँ थुइका काये फइ। ला, अयो पति। उइत चाहिँ अदेशना धकाः चाहिँ धाइ, थ्व न्यागूगु त्वाथः जुल। अले खुगूगु त्वाथः याचना। याचना धाःगु चाहिँ फ्वन्यु। फ्वन्यु धाःगु। आः फ्वन्यु धकाः, आः फ्वन्यु धकाः चाहिँ धायेबलय् छु फ्वन्यु धइथें चाहिँ च्वनी ला। याचना धाःगु शब्दं हे याचक धकाः चाहिँ धइगु शब्द वइच्वं संस्कृत। याचक धाःगु फ्वगिं जुल, याचना धाःगु फ्वन्यु धाःगु। थ्व छु लय् धाल धाःसा शाब्दिक अर्थय् थन उखुन्हु चाहिँ मिलारप्पां नं चाहिँ मार्पा गुरुयात नं याःगु दु। मिलारप्पां चाहिँ, हे मार्पा गुरु, थ्व चाहिँ प्रान्तय्, थ्व शहरय्, थ्व नगरय्, थ्व भन्ज्याङय्, थ्व संसारय् भवचक्रय् चाहिँ ततःमतः क्यनाच्वंपिं उलिमछि चाहिँ प्राणीपिं चाहिँ दनि। छपिन्सं चाहिँ थुथासय् अप्वः शिष्य दय्काः इमित उपकार याना बिज्याये ला धुंकल। छपिं थ्व संसारय् च्वंपिं फुक्क हे प्राणीपिन्त चाहिँ अझै चाहिँ बी बाकि दनि। अथे जुयानिंतिं छपिं चाहिँ न्ह्याबलें चाहिँ थ्व संसारय् चाहिँ च्वना बिज्याहुँ धकाः चाहिँ यायेत याचना हं। अथें तुं भगवान बुद्धपिं चाहिँ जूसा, तथागत, हे भगवान, छपिं दयाः हे चाहिँ जगत सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ तसकं चाहिँ आनन्दकारक, उपकारक, इमित हे भिं जुइगु। न्यने मखंपिनि चाहिँ गुलि चाहिँ छपिं थ्व संसारय् च्वना बीत, न्यने मखंपिनि सत्त्व प्राणीपिं छपिं नापलाइ। छपिंपाखें धर्मया खँ न्यने खनी, धर्मया अभ्यास यानाः चाहिँ भवचक्रया संसारं मुक्त जुइगु। अथे जुयानिंतिं संसार दतले गुलि तक चाहिँ संसार दइ, उबलय् तक हे चाहिँ छपिं थ्व संसारय् च्वना बिज्याहुँ धकाः चाहिँ उकथं चाहिँ यायेत याचना फ्वनेगु, संसार दतले चाहिँ च्वना बिज्याहुँ, कल्पभर तक हे चाहिँ च्वना बिज्याहुँ धकाः चाहिँ व धायेगु हे याचना चाहिँ व चाहिँ धाइ। अले चाहिँ भगवान बुद्धया चाहिँ जीवनकालय् बुद्ध भगवानं लास्टय् 80 दँया उमेरय् आनन्द भन्ते चाहिँ ल्यूल्यू चाहिँ वयाच्वंगु दु, थाय् ला चाहिँ जितः ल्वःमन। अले भगवान बुद्धं चाहिँ आनन्दथाय् न्ह्यःने, स्व आनन्द, तथागतपिनिके अनेक प्रकारया चाहिँ शिक्षा दु। अनेक प्रकारया चाहिँ ज्ञानत दु। अथे जुयानिंतिं तथागतया चाहिँ थः चाहिँ ज्ञानया चाहिँ बसं कल्पभर तक चाहिँ संसारय् च्वनेमाःसां च्वने फु धकाः चाहिँ ठ्याक्क चाहिँ आनन्दयाथाय् न्ह्यःने धयाबिज्याःगु। आनन्दया चाहिँ अन चाहिँ भ्रिच चाहिँ मेगु हे खँय् अलमल जुयाः तथागत चाहिँ निर्वाण जुया बिज्याइन धकाः अयो जक चाहिँ जुयाः चाहिँ वं चाहिँ भगवानयात अथे निकः सुकः धालं हे, अय्सा ज्यू नि भगवान, छपिं दयु चाहिँ दयु व मदयु यक्व हे पाः, सकलें प्राणीपिन्त चाहिँ उपकार जुइगु खः, इमित चाहिँ इमिसं चाहिँ शिक्षा लाभ याना काये फइ। धर्मदेशना चाहिँ न्यने दइ, अय्सा च्वना बिज्याहुँ धकाः स्वकः तक चाहिँ भगवानं चाहिँ धया बिज्याःसां नं आनन्द भन्तेयात व मारं चाहिँ त्वपुयातःगु कारणं यानाः व आनन्द भन्ते नं प्रार्थना याये मफुत हं। अले मफुबलय् भगवान बुद्धं चाहिँ छु सीका काल धकाः चाहिँ धाःबलय् का जि आनन्दयात मारं चाहिँ त्वपुयातल, वं जितः चाहिँ स्वकः तक धयां नं याये मफुत धकाः, प्रार्थना याये मफुत धकाः चाहिँ धयाः अले मारयात का मार, आः छ ल्यूल्यू वयाच्वँ, थन चाहिँ थुलि लिपा चाहिँ तथागत निर्वाण जुया बिज्याइ धकाः चाहिँ वचन ब्यू। आः थन चाहिँ अले लिपा चाहिँ आनन्दयात चाहिँ थुके चाहिँ आरोप नं लगे याःगु खः का। थुकथं चाहिँ बुद्ध भगवानपिं जुल, सद्गुरुपिं चाहिँ जुल, अयोपिं संसारय् बोधिसत्वपिं चाहिँ जुल। संसारय् चाहिँ च्वनाच्वंक हे यक्व हे प्राणीपिन्त ला फाइदा। आः धाये झीगु चाहिँ जीवनय् उदाहरणय् अत्यन्त बिरामी लासाय् चाहिँ थलय् जुयाच्वन। अले चाहिँ छम्ह चाहिँ व्यक्ति तसकं हे बिरामीपिन्त चाहिँ आनन्द वय्क तसकं हे न्ह्याइपुक खँ ल्हाये सःम्ह, मिलय् यानाः खँ ल्हाये सःम्ह व्यक्ति जुयाच्वनी। बिरामीथाय् चाहिँ वइ, आनन्दं चाहिँ खँ ल्हानाच्वनी छेँ परिवारपिनि। ओहो, बाबु, छ छम्ह वया चाहिँ खला, थन चाहिँ मफुम्ह, ओहो, थ्व मचा, थ्व चाहिँ बाबु छम्ह वयो ला, तसकं हे आनन्द का, का बिरामीया चाहिँ ल्वय् लानावनी थें च्वं। इमि चाहिँ मेपिं परिवारपिं ला, थ्व छम्ह ला न्ह्याथें हे चाहिँ न्हिछि न्हिछि हे वयाच्वंसां ज्यू, च्वनाच्वंसां ज्यू। अयो चाहना जुइ नि। चाहना चाहिँ जुया, बाबु छ न्हिछि वा नि, बरोबर हे वा। छं चाहिँ ल्हायो खँ तसकं हे आनन्द, बिरामीया चाहिँ ल्वय् लानावनी थें च्वं धकाः चाहिँ झीयो चित्तं जुइ। अथें तुं तथागतपिं संसारय् न्ह्याबलें चाहिँ च्वनाच्वंसां ज्यू धकाः चाहिँ अयो चाहिँ च्वना बिज्याहुँ धकाः चाहिँ प्रार्थना याये, उइत याचना धाइ। तर चाहिँ थथे नं याये मफया, थन नं चित्तयो खेल खः। याये मफयो धयो चाहिँ दु। अले याये मफयो, अले गुलिस्यां मेयो का। मेयो चाहिँ दयो, अले इमिसं प्रार्थना याये फइ मखु का। धाय्‌कि चाहिँ छौ उदाहरण हे, छौ परिवार दु। अले परिवार चाहिँ सकछेँ उइ चाहिँ क्वय् बालं चाहिँ च्वनाच्वंम्ह छम्ह शिक्षक सर, दया माया दु, मेपिन्त आखःसिन न्ह्या। अले चाहिँ तले चाहिँ व आखः ब्वनाच्वंपिं घरपतिया काय् म्ह्याय्‌पिन्त स्यने नं मं दु। बांलाक चाहिँ ई बिया, टाइम बिया वं स्यन। आः व घरपतिया म्ह्याय् काय्‌पिं स्कुलय् आखः स्यनावल। हानं चाहिँ कुन च्वंम्ह चाहिँ थः बालं च्वं हे सरं नं स्यनाब्यूबलय् ला तसकं हे बांलाक सल। तर चाहिँ नापं च्वंपिं छिमेकीपिं जःलाखःला मिलय् मजूपिं दइ। इमि धाःसा यइ मखु। हला, इमि चाहिँ स्कुलय् चाहिँ स्यनावःसियां यक्व बांलाक सय्‌कल का। जिमि काय्‌सियां चाहिँ थाहां वल का, जिमि म्ह्याय्‌सियां थाहां वल का। इमि चाहिँ मनं मनं थ्व सर चाहिँ याकनं त्वःताः अनं दना वंसां ज्यू का। हला, आः वं चाहिँ व सरत वनाः, अहँ का, छपिं चाहिँ अन चाहिँ घरपतित चाहिँ तसकं चाहिँ बांलाक चाहिँ काय् म्ह्याय्‌पिन्त स्यनाः इमित आखःया स्तरया गुलि चाहिँ थकया बिल का, धन्यवाद का नि। न्ह्याबलें चाहिँ थन हे छेँ छेँ च्वनाच्वँ। मेपिं घरपति मेपिं दःसां नं वं सय्‌क सिका काये फइ। हला, सय्‌क सिका काये फइ, मेथाय् चाहिँ दने दिना वने म्वाः धकाः चाहिँ ईर्ष्या मरु धात्थें चाहिँ भिंम्ह व्यक्तिपिन्सं जक याये फइ का। आः खराबम्ह व घरपतिलिसे चाहिँ विरोधम्ह जुल धाःसा व सर छम्ह गुलि हे दनावनी। इमिसं चाहिँ व दतले इमित आखः स्यनाबी। इमिसं चाहिँ याचना याये फइ मखु। अथें तुं गुरुपिन्त, तथागतपिन्त थ्व संसारय् कल्पभर तक नं चाहिँ च्वनाबिज्याहुँ धकाः चाहिँ प्रार्थना याये मफुपिं दु। ईर्ष्या जूपिं दु, तथागत चाहिँ च्वनी धकाः। उके मध्ये हं देवलोकया छगू देवलोक दु, खुगू चाहिँ देवलोक धकाः चाहिँ कनातःगु दु हला। चतुर्माराजिक चाहिँ देवलोक धइगु चाहिँ दु, त्रयंतिस देवलोक दु, तुषिता देवलोक दु। अले चाहिँ उके मध्ये चाहिँ छगू देवलोकय् चाहिँ च्वनाच्वंपिं देवतापिं मार हं, परनिर्मित वशवर्ती हं। उइ धाःसा मारया स्वभावं, उइ धाःसा चाहिँ उयो चाहिँ चाहना हे थ्व संसारय्, पृथ्वी लोकय्, संसारय् फुक्कय् चाहिँ इपिं अल्झे जुयाः संसारय् जक तःकिना चाहिँ च्वनेमाः। संसार भवचक्रं मुक्त हे मजुइमा धकाः धयो उयो चाहिँ चाहना अथे हं। अथे जुयाः चाहिँ तथागतपिं वयाः धर्म देशना याइगु सिक्क जक हे मयः हं, परनिर्मित वशवर्ती धइम्ह चाहिँ उके वशवर्ती मार। उके वशवर्ती मारं सिद्धार्थ कुमार चाहिँ गृह त्याग याःबलय् नं चाहिँ प्रलोभन यानाः क्यनाः, सिद्धार्थ कुमार चाहिँ गृह त्याग यानाः वन ला, बोधिसत्व अन आसनय् चाहिँ च्वनाः प्रत्येक पक्का हे सम्यक सम्बुद्ध ज्ञान प्राप्त यानाः बिज्याइ। सम्यक सम्बुद्ध ज्ञान प्राप्त यानाः चाहिँ बिज्यात ला, व हे सम्यक सम्बोधि ज्ञान मेपिन्त कना बिज्याइ। मेपिन्त चाहिँ कना बिज्यात ला, मेपिन्सं नं थुइका, सय्‌का, सीका, अभ्यास यानाः निर्वाण जुयाः चाहिँ थ्व भव संसारं मुक्त जुयावनी। उइ चाहिँ भव संसारं मुक्त जुइगु चाहिँ परनिर्मित वशवर्तीया अन च्वंपिनि चाहिँ देवतापिनि सिक्क हे मयः हं। अथे जुयाः निंतिं गथे याःसा तथागतं चाहिँ धर्म देशना मयाइ। छगू व हं। अले भगवान बुद्धं कना बिज्याना चाहिँ च्वंथाय् चाहिँ गथे यानाः चाहिँ बिथुलय् यायेगु, गथे यानाः चाहिँ कलह यायेगु धकाः चाहिँ अयो। प्रज्ञापारमिता अष्टसहस्री काय् तसकं चाहिँ बांलाक चाहिँ वइच्वंगु दु का। भगवान बुद्धया चाहिँ अन चाहिँ प्रज्ञापारमिता चाहिँ गृद्धकूट पर्वतय् चाहिँ कना बिज्याना चाहिँ च्वन। मारपिं चाहिँ चतुरंग बल सैन्य चाहिँ ज्वनाः इपिं वल। अले इमिसं चाहिँ इमि खँल्हाबल्हा जुल। वसपोल शाक्यमुनि भगवान बुद्ध तथागत वसपोल प्रज्ञापारमिता चाहिँ दर्शन कना बिज्यानाच्वं। अले प्रज्ञापारमिता चाहिँ दर्शन कनाः चाहिँ फुक्क हे चाहिँ अन च्वंपिं सत्त्व प्राणी उपासक उपासिका भिक्षुपिं भिक्षुणीपिन्त चाहिँ का संसारं चाहिँ मुक्त जुइगु चाहिँ तःधंगु प्रज्ञापारमिता चाहिँ थ्व जुल धकाः चाहिँ इमित कनी। अले कनी धुंकाः चाहिँ इमिसं चाहिँ चित्तय् चाहिँ प्रज्ञापारमिता चाहिँ धर्म दर्शन उत्पत्ति यानाः अभ्यास यानाः इपिं फुक्क हे मुक्त जुइ। हानं भगवानं चाहिँ का छिमिसं प्रज्ञापारमिता चाहिँ ज्ञान कयाः लिपा चाहिँ छिमिसं नं जिथें सम्यक सम्बोधि प्राप्त यानाः थू नांया चाहिँ तथागत छ जुइ धकाः चाहिँ व्याकरण याइतिनि। अथे जुयाः अले व व्याकरण यानाः अथे जुल ला इपिं फुक्क हे मुक्त जुयावनी, झीगु बसय् दइ मखु। उकिं चाहिँ झी देवपुत्रपिं सकलें मिलय् जुयाः गथे यात धाःसा थुपिं चाहिँ मनूत अनुत्साहित जुइ। व धर्म चाहिँ न्यनेगुलिइ चाहिँ न्यने म्वःमरेका बी माली, म्वःमरी धकाः अयो सोचे यानाः मारय् विघ्न याः वयो। उकिं चाहिँ विचक्षुकरणा इति मारं चाहिँ प्रज्ञापारमिता न्यनाच्वंपिं मखंका बियो। अयो लागि मार वः। अले इपिन्त मारयात परास्त यायेत इन्द्रं चाहिँ देवराजं चाहिँ मेहनत यानाः प्रज्ञापारमिता श्लोक ब्वना बिज्याःबलय् मारपिनि मफयाः बिस्युं वन धकाः चाहिँ च्वयातःगु दु का। उकिं याचना, हे तथागत, मेपिं चाहिँ खला भिंगु चाहिँ ज्या यानाः झीसं ईर्ष्या जुल ला, भिंपिंपाखें भिं जुयाच्वंगु स्वये मफयाः व चाहिँ झीसं चाहिँ मजूसा ज्यू धकाः चाहिँ झी सोचे। तर चाहिँ झीसं सद्गुरु भगवान बुद्धपिन्त, वसपोलपिन्त जिन्दगीभर, जीवनभर, कल्पभर संसार गुलि तक दल उलि तक चाहिँ च्वना बिज्याहुँ धकाः चाहिँ झीसं याचना यायेमाः। उइत चाहिँ याचना धकाः चाहिँ धाइ। ईर्ष्या दुपिन्सं याये फइ मखु, थ्व नं चाहिँ चित्तया खेल खः। सप्त विधानोत्तर पुजाया खुगूगु त्वाथः खः। आः दक्वसिबय् लिपा अनं वइ परिणामना हं, परिणामना। आः गुरुपिन्त, बोधिसत्वपिन्त, भगवानपिन्त चाहिँ अष्टाङ्ग दण्डवत, पञ्चाङ्ग दण्डवत, शिरं क्वःछू वन्दन याःगु तसकं तःधंगु पुण्य दइ हं। पुण्य दु हं, शिष्यपिन्त उकिया पुण्य अवश्य वइ। अनं लिपा चाहिँ गुरुपिन्त थःगु काय वाक् चित्त देछाःगु, रत्नमण्डल देछाःगु, अनेक उपहार दक्षिणा चाहिँ देछाःगु, अथे यानाः पुजा याःगु, पूजन याःगु नं तसकं तःधंगु चाहिँ फल दु हं। अले वसपोलपिन्थाय् न्ह्यःने च्वनाः थःम्हं चाहिँ थयो थयो भयंकरयो अपराध जिं यानागु दु, आइन्दा जिं याये मखुत धकाः पाप देशना याना। उकिं नं तःधंगु हे फल दु हं। अले गुरुपिन्त धर्म देशना यानाबिज्याहुँ, भगवानपिन्त धर्म देशना यानाबिज्याहुँ, मेपिनियो चाहिँ अज्ञान मदय्केत, तृष्णा मदय्केत धकाः चाहिँ भगवान बुद्धपिन्त चाहिँ अदेशना यानागु नं तःधंगु हे पुण्य दु हं। अले अनुमोदना वसपोलपिन्सं चाहिँ याःगु धर्म प्रचारयो ज्या, धर्म देशनायो ज्या, भिंगु ज्यायात चाहिँ लुमंकाः प्रशंसा यानागु, तारिफ यानागु, उकिं नं यक्व हे पुण्य दु। अले वसपोलपिन्त कल्पभर तकं चाहिँ च्वनाबिज्याहुँ, छपिं चाहिँ दयाच्वनीगु हे संसारत कल्याण धकाः चाहिँ धयाः याचना यानागु नं तःधंगु पुण्य शिष्यपिन्त मुनी हं। अले व पुण्य चाहिँ पुण्य झीसं सिया स्यू ला, पुण्य गुलि पुण्य यात उलि हे चाहिँ सुगतिइ लाइगु। देवलोकय् वने दइगु। तसकं न्ह्याइपुक आनन्द सुखी साथ चाहिँ जीवन बिते याये जिउ। वयो पुण्ययो प्रभावं चाहिँ झी पृथ्वी लोकय् जन्म जूसां जुजु जुयाः चाहिँ जन्म जुइ दइ। संसार फुक्कय् थःयो बसय् तये फइ। आपालं आपालं चाहिँ प्रजापिन्सं सत्कार याकाः चाहिँ च्वने दइगु जुजु जुइगु गुलि भाग्य। महाजन जुयाः चाहिँ जन्म जुइगु गुलि भाग्य। यक्व हे चाहिँ तःमिम्ह चाहिँ जुयाः जन्म जुइ। अयो चाहिँ व पुण्ययो फलं झीत प्राप्त जुइगु। आः थन चाहिँ परिणामनय् अयो फुक्क पुण्य थःयो लागि जिगु जीवन सुखी जुइमा, लिपा चाहिँ जि देवलोकय् चाहिँ जन्म जुइमा, मनुष्य लोक चाहिँ जन्म जूसां चाहिँ जुजु जुइमा, तःमिम्ह चाहिँ महाजन जुइमा, आपालं नोकर चाकर दयेमा धकाः चाहिँ व पुण्ययो चाहिँ परिणामना उकथं यात ला, व पुण्ययो चाहिँ परिणामना थःयो हे स्वार्थयो कारणं जुयाः तसकं कमजोर जूवनी हं। पुण्य दु थःयो लागि। आः व पुण्य गन त्वःतेगु ले धाल धाःसा मेपिन्त त्वःताबियु परिणामना। थ्व चाहिँ गुलि नं चाहिँ झीत चाहिँ वन्दना, पूजन, देशना, अनुमोदन, अदेशना, याचना यानाः थुकिं प्राप्त जूगु पुण्य गुलि नं चाहिँ झी मुंका हया मू फुक्क उके चाहिँ पुण्य चाहिँ दुइ उद्धत धाःसा उकिया कारणं चाहिँ सारा सकलें चाहिँ संसारय् च्वंपिं प्राणीपिनि दुःख मदयेमा, सुखी जुइमा, हला, इमित हित याये फयेमा, उद्धार याये फयेमा, करुणा तये फयेमा। इमित नं चाहिँ गुरुपिन्सं चाहिँ कं थें तुं जिं धर्म देशना कनाः इमित उद्धार याये फयेमा। इमिगु लागि हे, इमित हे फुक्कसित हे चाहिँ भवचक्र संसारं चाहिँ तरे यायेत, इमित धर्म देशना खँ कनेत, थ्व पुण्य परिणामना द्वारा, जिगु पुण्य द्वारा इमित हे उद्धार यायेत जि नं चाहिँ बुद्ध हे चाहिँ जुइ फयेमा धकाः यो आशिका यानाः पुण्य परिणामना यायेमा। मखुसा चाहिँ थःम्हं हे चाहिँ झीत गथे जुइ धाल धाःसा जिन्दगीभर चाहिँ झी मेहनत यात। हला, आजीविका छगू चाहिँ ज्या ज्वनाः कमाइ, अनेक चाहिँ पसः तयाः, अथे तयाः चाहिँ कमाइ यात, विदेशय् वनाः कमाइ यात, आपालं आपालं चाहिँ ध्यबा सम्पत्ति मुंके धुंकाः यक्व चाहिँ सम्पत्ति का मेपिन्त तुं दान यानाब्यु धाःसा झीसं फइ ला? ओहो, जिन्दगीभर उलिमछि चाहिँ दुःख सियाः कमाइ यानाः हिचःति हाय्काः कमाइ यानाः नं मेपिन्त त्वःताबी ला? भ्रिभ्रिसे ल्याः मरु का, त्वःते फइ मखु। उकिं परिणामना यायेगु नं थाकु। चित्तय् अत्यन्त हे चाहिँ त्याग भावना यानाः परिणामना यायेमाः। व फुक्क हे पुण्य जगतपिन्त, इमित सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ त्वःताबियु। थःयु सुखयु लागि चाहिँ कायेगु मखु, मेपिन्त त्वःताबियु, मेपिनियु हितयु लागि, उपकारयु लागि, उद्धारयु लागि, जि नं चाहिँ बुद्ध जुइ फयेमा धाःगु, इमित हे चाहिँ लागि चाहिँ त्वःताबियु। थुइत परिणामना चाहिँ धाइ। थ्व न्हय्गू चाहिँ याये फुम्ह चाहिँ शिष्य गुरुया चाहिँ कृपा पात्र चाहिँ जुयाः गुरुपाखें ब्यूगु शिक्षायात तसकं आदर तयाः चाहिँ ग्रहण यानाः तसकं चाहिँ बांलाक अभ्यास यानाः मिलारेपा थें तुं चाहिँ हे तसकं चाहिँ सिद्ध याये फइ। अन्यथा अभिमानया कारणं यानाः वन्दन याये मफुत, नुगःस्याःगु कारणं यानाः चाहिँ गुरुपिन्त माःगु सत्कार चाहिँ पुजा याये मफुत। मेपिन्सं चाहिँ धाइ ला गिजय् याइ धकाः पाप देशना याये मफुत। ईर्ष्यावश अनुमोदन अदेशना याचना याये मफुत धकाः चाहिँ धाल धाःसा झीयो चाहिँ चित्त तसकं छाःगु अयो चाहिँ बुँ थें जुल। छाःगु बुँइ चाहिँ पुसा न्ह्याक्व हे प्यूसां ज्यालगे मजू। उकिं झीयो चित्त थ्व सप्तविधानोत्तर पुजा मनयो खेल खः। मनं मनं नं याये ज्यू, मनं मनं हे यायेगु खः, उकिं मानसिक पुजा नं धाइ। अनेक चाहिँ झी पुजा ज्या चाहिँ वइच्वन। अत्यन्त उपयोग दक्वसिया न्हापां हे महायान बुद्धिस्ट बुद्ध धर्मावलम्बीपिन्सं मदय्‌कं अभ्यास मयाय्‌कं मगाः। थ्व चाहिँ सप्तविधानोत्तर पुजाया बारे चाहिँ थौं चाहिँ कनागु जुल। थथे चाहिँ इलय् ब्यलय् गुलें चाहिँ थ्व हे चाहिँ धर्मदेशना, गुलें चाहिँ जातक कथा छु छु चाहिँ उपयुक्त चाहिँ जू, व चाहिँ कना। आः थुलि हे चाहिँ धया थौंया चाहिँ धर्मदेशना याकाच्वना। न्यना बिज्याःपिं चाहिँ सकल फुक्कसियां चाहिँ जय जुइमा। दुःख मदयेमा, रोग मदयेमा, आयुर्द चाहिँ बढे जुइमा, भय त्रास मदयेमा, विश्वय् वयाच्वंगु कोरोना भाइरसया चाहिँ उपद्रव, भय त्रास मदयेमा, संसारय् च्वंपिं सकसियां चाहिँ सुखी जुइमा, कल्याण जुइमा। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। आबोधौ शरणं यामि बुद्धधर्मगणोत्तमम्। बोधौ चित्तं करोम्येष स्वपरार्थप्रसिद्धये। उत्पादयामि वरबोधिचित्तं निमन्त्रयामि इह सर्वसत्त्वान्। इत्थं वरबोधिचारान् बुद्धो भवेयं जगतो हिताय।